हाँ त गाइस रउआ लोग इनका बता दी कि हम पहुंच चुकल बानी पिलखी पुल पर। तो ई बा हमार गांव के पिलखी पुल, रउआ लोग इन देखी। अभी मजा आएगा ना भिड़ो। हाँ त गाइस अभी हम पहुंच चुकल बानी पिलखी में, पिलखी पुल से आगे आ चुकल बानी। त रउआ लोग इन देखी हम जा रहल बानी आगे। हाँ त गाइस हम पहुंच चुकल बानी मुजफ्फरपुर के रेलवे स्टेशन पर। समझ गया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ त गाइस हम बैठ गल बानी ट्रेन में। जैसे ट्रेन में बैठनी वैसे ट्रेन खुल गई। इतना सुकून। हाँ त गाइस हम अभी पहुंच चुकल बानी दिल्ली में गाजियाबाद स्टेशन पर, जहां से हम जा रहल बानी अभी नीचे के तरफ। दिल्ली में पहला बेर आयल बानी। त ई बारे हमार गांव के नौशाद भाई, इनका के पता चलल कि हम दिल्ली आईनी ह त ई हमरा के स्टेशन से ड्रॉप करे खातिर आ गइले ह। अच्छा। त जा रहल बानी अभी उनके साथ, काहे कि हम दिल्ली में नया आयल बानी भाई, किधरो भूतला जाए। और वैसे भी यहाँ के स्टेशन सब बहुत बड़का बड़का बा, कखनियो उतरे के पड़ेला त कखनियो चढ़े के। पते नहीं चलत कि साला हम जा रहल बानी कि आ रहल बानी। खैर उ सब छोड़ी, एगो औरो मेट्रो आ गइल बा, ओहो में बैठे पड़ी। ठीक है। पता ना अभी कहाँ कहाँ जाए के बा। फिलहाल इनकर तो अभी शकल देखी। इहे बारे हमार गांव के नौशाद भाई, और ई बा दिल्ली के मेट्रो, इनको दर्शन कर। हाँ तो मेट्रो से उतरला के बाद हमनी के डायरेक्ट बैठ गई ऑटो में। हाँ तो गाइज अब हमनी के यहाँ से जाए के रहे अपन रूम पर, तो अभी हो गई रहे रात। ये क्या पक रहे हो मादरचोद? क्या? तो सुबह होइतिए हम चलेनी ह छत पर ब्लॉगिंग वीडियो बनावे खातिर, काहे कि रउआ लोग के न साथे साथे घुमावे के बा। तो ई देखिए छत पर से दिल्ली के नजारा। समझ गया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? क्यों? क्या हुई? हमू आयल बानी पहिल के बेर दिल्ली में। तो हई देखी चारों तरफ खाली बिल्डिंग मकान दिख रहल बा। रउआ लोगन ऐसे अंदाजा लगा ली कि यहाँ के गर्मी के टेम्परेचर कैसन होई। भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? तो फिलहाल हमरा के अभी बहुत तेज के नींद आ रहल बा, यही खातिर हम चले नहीं है सोए, काहे से कि हम आज रात के सोनी है ना। तो छत पर मिल गई है बिस्तारा, आनी है सो गई है, और सुबह होती है ऑटो पर बैठ गई। रउआ के बता दी कि हम जा रहल बानी अभी कौन सी जगह रे? मेट्रो स्टेशन। ई हमरा के साथ जाए वाला लौंडा सब बा, हई देखा हाउ एगो आगे बा। मेट्रो स्टेशन पर जा रहल बानी, वहां से कहां जाए के बा? लाल किला जाए। करवा लगिन बनल है हमार भोजपुरी ब्लॉग में। ई देखी चुतिया लोग से चश्मा पहन के तोड़ ले ले बा। का बोला बेकरा सबके? मतलब कुछ भी बहुत मौज मस्ती कर जा रहल बानी हमनी के। हाथ नहीं हिला ले, तो चिपका रहल बा फेरी किक से। तो हमनी के स्टेशन पर पहुँचला के बाद पैसा जमा करे लगनी टिकट खातिर। हाँ तो स्टेशन में हम सबसे आगे भागत रही टिकट लेला के बाद। हाँ तो लई आ गई हमनी सबके मेट्रो। हाँ तो गाइज हमनी के अभी पहुँच चुकल बानी जामा मस्जिद के चोर बाजार के पास में। तो रउआ लोग बनल नहीं आ देखी वीडियो। हाँ तो भाई लोग हम जा रहल बानी अभी जामा मस्जिद के गेट से जामा मस्जिद के अंदर। तो रउआ लोग देखी वीडियो। चलो भाई देखो अपने क्या सारा दिन जूता। अरे भैया छुट्टी हो गई, छुट्टी। ना मस्जिद में अंदर चला जाएगा। सबका पढ़ाई लिखाई जो है स्टूडेंट्स सब खाली छोड़ी पटाता है। ये जामा मस्जिद कौन बने बता दो। अरे कौन बनवाने ले जामा मस्जिद को यार? जामा मस्जिद कौन बनवाने ले? अरे बाप रे। थोड़ा बता यार, हमारा थोड़ा बता रे। जामा मस्जिद कौन बनवाएगा? हमको नहीं ये देखिए यहाँ पे क्या करने आया है, मतलब फैशन झाड़ने आया है। बहुत चुतिया आदमी है। हाँ तो गाइस जामा मस्जिद से बाहर निकलते ही हमनी के चलनी मोहब्बत के शरबत पिए।
हाँ तो गाइज मोहब्बत के शरबत पियला के बाद हमनी के डायरेक्ट चल अइनी ह लाल किला में घूमे खातिर। हई देखी लाल किला। अच्छा खाली बॉस ठीक है। अंदर ना हाँ तो गाइज हद तो तब हो गई जब हम फ्रंट कैमरा ओपन कैनी। हम तो हमें खुदे देखात ना रही। हम इतना करिया बानी। हाँ तो उतने में हमारा याद आयल कि फ्लैश लाइट जलावे के तो हम भूलिए गइल रही। अब देखी अब बनी ना गोरका। हाँ तो इधर उधर घूमला के बाद हमनी के चल अइनी ह सिलाई मशीन के फैक्ट्री में। हई देखी इधर काम हो रहल बा। हाँ तो गाइज थोड़ा बहुत काम करे के हमहू बहुत कोशिश करत रही, लेकिन हमरा से साला होते ना रहे। ये खातिर ट्रेन पकड़नी आ चल अइनी अपन बिहार मुजफ्फरपुर। हाँ तो गाइज रहो लोगिन के यहाँ तक वीडियो देखे खातिर दिल से धन्यवाद करतानी। तो रहो लोगिन के ये वीडियो कैसन लागल, अगर अच्छा लागल तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया और कमेंट में ई बताई कि रहो लोगिन के अगला वीडियो कौन सा चाहिए। अगर ई वीडियो में कोई रहो लोगिन के कमी महसूस होखी तो रहो लोगिन जरूर बताए। अगला बेर से हमू कमी के पूरा जरूर करब।